बात समझाई जाए कि एक वक्त काउंसलिंग के प्रोसेस से अपन निकल जाए ना, वाके बाद हर व्यक्ति को अपनो सेल्फ एनालिस्ट बनना चाहिए, वो खुद अपनो एनालिस्ट बनना चाहिए। तो ये प्रोसेस एक बार जब डेवलप हो जाए ना, तो मनुष्य खुद अपनी भूल पकड़ सके। या में 10% 20% की गुंजाइश रहेगी, क्योंकि हर मनुष्य टोटली ऑब्जेक्टिव नहीं हो पावे। सब्जेक्टिव होना ये मनुष्य की कमजोरी नहीं है, वाकई मनुष्यता में रहे हुए है। आपको ख्याल आया ना? तो वो कोई गलत बात नहीं है, लेकिन अगर हम थोड़े अभ्यास में आ जाएंगे तो ऑलमोस्ट आप समझो 80% 90% हम अपनी एनालिसिस कर सकेंगे कि हमसे यहाँ भूल भाई। या कोई उदाहरण दूँ आपको, अपन को व्यावहारिक जीवन है ना, वह व्यावहारिक जीवन पे आप दृष्टि डालो। व्यावहारिक जीवन में આપણે કોની સાથે ક્યાં શું ચૂક કરી ગયા એ આપણને દિવસે 2 દિવસે 4 દિવસે પણ સમજાય છે। ખ્યાલ આવે? બિઝનેસમાં આપણે ભૂલ કરી હોય તો સમજાય છે, ભલે 2 દિવસે સમજાય, પણ 2 દિવસ પછી પણ સમજાય કે આ ભૂલ થઈ ગઈ, આ ખોટી ડીલ થઈ ગઈ। ऐसे ही मनुष्य को अपने व्यक्तित्व के भी सब विषय समझ में आओ। मेरे कहने को तात्पर्य ये है कि यदि हमारा विवेक धैर्याश्रय है, भक्तिवर्धिनी है, नवरत्न है, अंतःकरण प्रबोध है, वो अंतःकरण प्रबोध जो है वो टोटली साइकोथेरेपी है। तो ये 3-4 ग्रंथ, खास करके विवेक धैर्याश्रय, नवरत्न और अंतःकरण प्रबोध, ये 3 अगर हमको इनको आवर्तन हम बराबर कर रहे हैं तो हमारे पास इतना अच्छा बेस बन जाएगा कि हम अपनी शरण मार्गी या भक्ति मार्गी जो चूक भई है, जो स्खलन भय है, जो भूल हो रही है, उनको पहचान और उनके फिर अपन को करेक्शन को तरीका समझना चाहिए कि इनको कैसे करेक्ट करना। कुछ चीज़ें ऐसी हों कि अपन जैसे घरगथ्थू इलाज करके बहुत सारी चीज़ें को अपन सेटल कर लें, कुछ चीज़ें ऐसी हों कि जो घरगथ्थू इलाज के कंट्रोल में नहीं आ, देन यू हैव टू अप्रोच सम प्रोफेशनल। आधुनिक भाषा में कह रहे हैं तो विशेषज्ञ के पास तुमको जाना चाहिए। वहाँ बखर अपन गुरु के सन्मुख होकर तो वो गाइडलाइन ले सकते। हाँ बोलो, यही चाह रहे हो तो मैं वादी, ये रूप बने ही नहीं प्रश्नोत्तर को जो आज बन रहे हो। देखो मैं वादे में असल में डिसअपॉइंट हो जाए ऊपर जाके, क्योंकि ये तो मेरा मोनोलॉग हो गया। समझ में तो आपकी रिपीट होती है, वो होगी, वो देखो मैंने अभी तुमसे कहा वो मनुष्य स्वभाव है, वो होगी, रिपीट होगी। लेकिन जब निरंतर रिपीट होती रहेगी वो 2 बार 4 बार 6 बार 10 बार 20 बार 100 बार 200 बार, और हम उसको समझते रहेंगे। देखो एक बात और समझो, मानसिक जो पूरा मानसिक आधार है ना, अपना जो साइकी है, अपना जो मस्तिष्क है, जो अंतःकरण है, अपना मानस, दुर्भाग्य से अंग्रेजी इतनी फटीचर लैंग्वेज है कि वाके पास माइंड के सिवाय कोई शब्द नहीं है। अपने यहाँ वाके बहुत एग्जैक्ट वह पूरी सिचुएशन को बताने वाले संस्कृत के और हिंदी के और गुजराती के शब्द हैं। मानस, अंतःकरण, मन, चित्त, बुद्धि, ये सब अपने पास अलग अलग शब्द हैं। तो मनुष्य के अचेतन स्तर में अचेतन की थियरी जो है ना, ये उनकी नहीं है, ये अपनी वैदिक थियरी है। असल में एक बात तो पहले ये निर्धार कर लो, ये सबसे बड़ी तुम लोगन में मैंने 10 में से 9 में ये मिसअंडरस्टैंडिंग देखी है, गैर समझ। तुम ये समझो कि अचेतन जो है આપણને ક્યારેક ખ્યાલ આવી જાય છે, એટલે એક તો પહેલા અહીંયા પાટિયું મારી લો અંદર કે અચેતન જો ખ્યાલમાં આવે તો એને અચેતન કહેવાય જ નહીં। એક પહેલા આ સૌથી મોટી ભ્રાંતિ ભ્રમણાને દૂર કરો, ખ્યાલ ને? એટલે અચેતનમાં એક પ્રોસેસ જે ચાલે છે એ ક્ષમતા માણસની હોય છે। અવેરનેસ જે બાબતમાં ડેવલપ થઈ ગઈ ને, जो एक अंग्रेजीना 2 शब्दों है एनाथी वधारे समझाशे। अवेरनेस एक बहुत पॉजिटिव बात है अने कॉन्शियसनेस एक नेगेटिव बात है। तमे बहुत हवे समझो कि पल्पिटेशन धबकारा वध्या घट्या, कोई माणसनुं चित्त त्यां ज लागी जाय छे अने एक वखत ए शरू थयुं एटले वध्या एटले क्यारेक शुं थाय के बधामां समूहमां बेस्यो होय ने
એટલે કાંઈક આમ કરીને પણ આમ બેસીને પણ આમ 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 પકડી લેશે નાડી, અને એમ કેમ કે બીજાને ખબર ના પડી જાય એ શું કરે છે, એટલે ધબકાર્યા ગણ્યા કરે. એ કોન્શિયસનેસ છે, એ બીમારી છે પાલ્પિટેશન. ચાલે ને? અવેરનેસ હોવું ઇટ્સ અ વેરી ગુડ, એ બહુ પોઝિટિવ છે. અને એક વાત બી શ્યોર, આ જેટલા ફિઝિશિયન્સ છે ને, નોટ નેસેસરીલી એમના ઉપર અંધવિશ્વાસ રાખીને ચાલતા નહીં. 10માંથી 9 ફિઝિશિયન્સ, આ મારો અનુભવ છે, 50 years 45 years ઓફ માય એક્સપિરિયન્સ, 9 ફિઝિશિયન્સ સાયકોલોજીથી બિલકુલ શૂન્ય હોય છે. દે યુઝ ધી વર્ડ્સ બટ દે ડોન્ટ અન્ડરસ્ટેન્ડ ધેમ. અને આપણા ત્યાં શું છે કે શરૂઆતથી પેલી એક ટેવ ચલી જાય, હવે તો એ ટેવ ઓછી થઈ ગઈ, પણ પેલા ડૉક્ટર સાહેબ આવે ને તો પહેલાં એમનું બેગ આપણા હાથમાં લઈ, સાહેબજી, અરે યાર, હી ઇઝ એ પ્રોફેશનલ પર્સન, હી ઇઝ નોટ યોર બોસ, હી ઇઝ ધેર ટુ હેલ્પ યુ, ગિવ હિમ રિસ્પેક્ટ, બટ એટ ધી સેમ ટાઈમ હી શુડ હેવ રિસ્પેક્ટ ફોર યુ ઓલ્સો. તમે એને એવો ઈશ્વર માનીને કેમ સાહેબજી કરીને એનું બેગ પકડી લો છો? એ બેગ પકડવામાં એનું હાથ તૂટી જશે. જ્યાં જો સાહેબજી, અરે what is it? Fine, good, nice enough. You have studied something. You did not study it for the benefit of the mankind. Today, I am current વાત કરું છું. હું હિપોક્રેટિસની ઓથની વાત નથી કરતો જે ડૉક્ટરોને ત્યાં શોભામાં લટકે છે, સમજે ને? આઈ એમ નોટ ટોકિંગ ઓફ ધી ઓથ ઓફ ધી હિપોક્રેટિસ. આજે એ લોકો ભણે છે to earn. So they have studied for earning. We have earned to pay them so that they can treat us. So it is an equal business. એટલે આપણને એના એકદમ અસ્ટ્રકન થઈ જાય, ઓહો ડૉક્ટર આવે, શું છે ડૉક્ટર આવે, અને બી શ્યોર ઓફ ઇટ. એક સર્ટન લેવલે જઈને એ બધા અંધારામાં કામ કરે છે અત્યારે. ધીસ ઇઝ અ નેકેડ ટ્રુથ. મેડિસિનને તમે ભણો, વાંચો, અત્યારે બહુ ઇઝી છે. જ્યારે મેં આ બધું સમજ્યું એ દિવસે નેટ નહોતું, સર્ફિંગ નહોતું, કશું નહોતું, પણ આજે તમારા માટે બહુ ઇઝી. ગેટ ઇન ટુ મેડિસિન. અને મેડિસિનનો ફિલ્ડ તમને મેડિસિનનો સબ્જેક્ટ બતાવશે કે એટ સર્ટન લેવલે પહોંચીને આ બધા જે ફિઝિશિયન્સ છે ને અંધારામાં કામ કરતા હોય છે. They are just playing with the certain compounds. એ ગિમિક્રી છે આખી, કેમિકલ કમ્પાઉન્ડ સાથે. એમનાથી 20% આગળ સર્જરી છે, કેમ કે સર્જરીનું કાંઈક બેઝ છે, પ્રોવાઇડેડ એમાં ધંધો ના આવે તો. ખ્યાલ આવે ને? નહીં તો કોઈ વસ્તુ એપેન્ડ ન થઈ હોય તો એ એપેન્ડિક્સ બનાવીને એને કટ કરી શકાય છે, એ ધંધો ચાલી રહ્યો છે. મારો સબ્જેક્ટ એ નથી. હું કહેવા ફક્ત એટલું માગું છું કે મેડિકલ સાયન્સથી તમે બહુ પ્રભાવિત ના થઈ જાઓ. એના કરતાં સાયકોલોજી માટે, તમારા માણસ માટે જે સાયકોલોજિસ્ટ કહી રહ્યા છે ગંભીર, આમાં જેમ પોપ રિલિજન, પોપ કલ્ચર, પોપ મ્યુઝિક, એ રીતે પોપ સાયકોલોજી હોય છે. સો ડોન્ટ ગેટ ઇન ટુ ઇટ. પોપ સાયકોલોજી તમને ફેરવાવાળી વાત છે, જે રિયલ સાયકોલોજી છે. એટલે અચેતન જે છે ને એની અવેરનેસ, જ્યારે તમે અવેરનેસમાં ઉતરી જશો ને, અવેરનેસ ઇટ સેલ્ફ ઇઝ અ ટ્રીટમેન્ટ. એક પોઈન્ટે જઈને એ અવેરનેસ તમારા એ જે ફોલ્ટી રિપીટેશન્સ છે ને એને અટકાવી દેશે. બી શ્યોર ઓફ ઇટ, ડોન્ટ હેવ એની ડાઉટ્સ. એ અવેરનેસ એને દૂર કરી દેશે. એટલે એમાં અવેર રહેવું જોઈએ. એટલે શ્રી મહાપ્રભુની આખી ચર્ચાને તમે જુઓ ને, અને મહાપ્રભુના સ્ટેટમેન્ટને થોડા લૌકિક, એટલે ધરાતલ ઉપર રહીને પેલું શું થાય કે એ પેલું વિવેકસ્તુ હરિસર્વમાં આવે ને, એટલે આપણા ત્યાં એક એવી કન્ડિશનિંગ છે કે માથું હલાવવું. जैसे इनके मदरसाएं होंगे ना, इनके अब पढ़ाने की पद्धति ही है, जब पढ़ाया जाए अलफ बे पे ते से पे जीम चे है तो वो यूँ होते हैं, यूँ होते हैं.
ऐसे ही अपने आप ये पद्धति है कि विवेकस्तु हरि विवेकस्तु हरि सर्वम। आंखों में से, अरे भाई आंख बंद करने को कोई रीजन नहीं है यार। महाप्रभु ने कहीं आंखों बंद करने को तुमको कहीं कोई प्रोविजन किया नहीं है। तो वो चीज क्या है, अपन तोता की तरह आपको गोखवे लगे नहीं, वो नहीं है। श्री महाप्रभु के स्टेटमेंट तुम देखो, आपको एनालिसिस करो, वो बता रहे कि इति में मति, ये मैं मान रहे हूं और या तुम समझने को प्रयास कर, ट्राई टू अंडरस्टैंड इट। अवेयरनेस चाहिए कि निजेच्छा हरि सर्वम निजेच्छा तक करिष्य, क्योंकि प्रभु सर्व समर्थ हो। ऐसे जो कॉज एंड इफेक्ट्स के जो सारे रिलेशंस हैं जो श्री महाप्रभु ने समझाए हैं, उनके लिए जितना अपन अवेयर होंगे उतनी वो अवेयरनेस अपने आप में सबकॉन्शियस या अनकॉन्शियस की ट्रीटमेंट हो जाएगी। अच्छा, अनकॉन्शियस और सबकॉन्शियस एक नहीं है, सबकॉन्शियस थोड़ा ऊपर को लेयर है, अनकॉन्शियस बिल्कुल डार्क वेन्यू है जहाँ कुछ नहीं दिखाई दे। जैसे अंधेन की दुनिया हो कि नहीं, ये इन्हें जहाँ एक वो बनाया हुआ ना पूरा अंधजन में, कि जहाँ तुम जाके देखो कि कितना डार्क, पिच डार्क हो गए कि अंधेन की दुनिया कैसे हो गए। कभी जाइए वहाँ, वो अच्छा एक्सपीरियंस, मैं तो नहीं गया हूँ, पर श्रीमती ने जो वर्णन किया वो मेरे को क्या गया। तो वो जो सब अनकॉन्शियस है, बाकी ऊपर को जो रीजन है वो सबकॉन्शियस है। तो तुम्हारी अवेयरनेस वो खुद ट्रीटमेंट बन जाएगी, रेस्ट एश्योर। तो ये कुछ जो ग्रंथ है ना घनश्याम भाई, ये अपने यहाँ के चिकित्सा के ग्रंथ है। ये ખરેખર સેવા એ સારા માર્ગમાં પ્રવૃત્ત છે અને આગળ જઈ છે, બધા પ્રવૃત્ત થવા માંગે છે। એવા જેટલા આપણને ધ્યાનમાં આવે, વ્યક્તિગત કાઉન્સેલિંગ મને પેલા અવકાશ કરો, મારે 50 જણ છે, તો આપના દ્વારા એક મધુર નંબર છે કે ઇન્ડિવિજ્યુઅલ કાઉન્સેલિંગ થાય, એવી શક્યતા સંભાળ કરે। या तो सामूहिक भी हो गए, या में असल में क्या है कि मेरे शास्त्र और वेस्टर्न फिलोसफी के बाद मेरे तीसरा सबसे प्रिय विषय जो है वो साइकोलॉजी है। चलिए टाइम एंड अगेन मैं आके उदाहरण देता रहूँ, क्योंकि 50 वर्ष से मैं पढ़ रहा हूँ, 45 वर्ष। तो ये साइकोलॉजी में भी घनश्याम भाई थेरेपी की बहुत सारी विधाएं हैं। तो ग्रुप थेरेपी जो है वो भी एक एस्टेब्लिश्ड प्रकार है। ફરી એક વાર આપ મારી નાળ જે ડૉક્ટર છે એ ફર્ક શું છે, એવી એક વાત 25 મિનિટ 20 મિનિટ ઇન્ડિવિજ્યુઅલ કાઉન્સેલ થાય ને, કેમ ના થાય, અને નિદાન કેમ ના થાય। અને સારું જસ્ટ અ સેન્સ ઓફ હ્યુમર ફોર અ મિનિટ। એ ક્યારનું કે છે, એમને કહેતા લગભગ 74-75 થી એ મને કહે છે કે એક અહીંયા કાઉન્સલર સાયકાઇટ્રિસ્ટનું એક બોર્ડ માની ના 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 તમે પૂછો, અત્યારે અહીંયા બેસ્યા છે, वो रिलेटेड अलग है। मेरे कहने का मतलब ये है कि ये इनका ये कह ही नहीं है, मैं उसको मैंने कहा ना सेंस ऑफ ह्यूमर थोड़ा आशी में, तो दूसरे सब्जेक्ट से रिलेटेड। पर उसका मेरे कहने का मतलब ये है कि क्यों नहीं हो सकती, क्यों नहीं हो सकता। અંદરની ઈચ્છા સાથે ઇન્ડિપેન્ડન્ટ यहाँ में देखो घनश्याम भाई क्या है, यहाँ में सबसे बड़ी एक तकलीफ ये है, देखो काउंसलिंग और साइको एनालिसिस को बेस क्या है, दी परफेक्ट रेपो बिटवीन पेशेंट एंड द एनालिस्ट। अगर वो रेपो क्रिएट नहीं भाई तो एनालिसिस और काउंसलिंग सक्सेस नहीं हो। तुम्हारे आ वक्त समाज में आर्टिफिशियलिटी इतने क्रिएट हो गई है कि इंडिविजुअली बैठ के कोई भी अपना पेट खोल के नहीं कह रहे। ये तुम्हारे यहाँ सबसे बड़ी तकलीफ है। अब तुम जब पेट खोल के नहीं कहोगे तो काउंसलिंग होगी नहीं। जो भी वीकनेसेस है, वीकनेसेस ऑफ योर कैरेक्टर, weaknesses of your personality, weaknesses of your perhaps your psychic behavior, whatever it is, તમને જે છે એ ચિત્રણ પહેલા તમને મૂકવું પડે કે મારી આ રો ફોર્મમાં કે મારી આ તકલીફો છે, then only
द काउंसलिंग कुड बिगिन। ये आप क्या पर्टिकुलर सेवा से रिलेटेड काउंसलिंग? हाँ हाँ बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, ये केवल भक्ति मार्ग और शरण मार्ग की अपने आध्यात्मिक जीवन के सिवाय हमें ये उदाहरण साइकोलॉजी के चल रहे हैं जो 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 दार्शनिक है, जो सब्जेक्ट है वो अपनो भक्ति मार्ग और शरण मार्ग। પરંતુ અહીંયા જાહેરમાં ગ્રુપમાં કોઈ વ્યક્તિ ભૂલે આપણે કહીએ એમ કોઈ વસ્તુને ભૂલીને નથી કહી શકતા. नहीं भी कहना चाहिए, नहीं भी नहीं कहना चाहिए, क्योंकि हर व्यक्ति को अपनी इंडिविजुअलिटी को डिफेंस देने को मॉरल अधिकार है और देना चाहिए, ખબર છે देना चाहिए। તો એ બાબતમાં વ્યવસ્થિત ઇન્ડિવિજ્યુઅલ એક વાર પ્રયત્ન કરો સક્સેસ જે માટે બીજી સેકન્ડ એવું થાય તો हाँ थैंक यू। વિધાવત છે કે આ या के एस्टेब्लिश पैटर्न में घनश्याम भाई, ये भी मैं आपको समझाऊँ। 20 मिनट से लेके आधा घंटा के स्टैंडर्ड प्रोसेस है ये, इवन इन द फील्ड ऑफ साइको एनालिसिस एंड काउंसलिंग 20 मिनट से आधा घंटा की स्टैंडर्ड प्रोसेस हो। આટલી સંભાવના તો અમે કેમ વંચિત રહી જઈએ એમ જોઉં છું. that depends on you, not on me। I don't say मैंने अपनी सेवाएं देना हूँ, मैंने मतलब मेरे कर्तव्य को बजाने में मैं कभी नहीं हटे हूँ घनश्याम भाई। लेकिन दुर्भाग्य से इतने सिंसियर लोग मुझको नहीं मिल रहे हैं कि जिनके साथ कहीं रेपो एस्टेब्लिश हो। क्योंकि मैंने जैसे वादन की मेरे कहने को तात्पर्य है तो वो अनफॉर्च्युनेटली मेरा मोनोलॉग हो गयो, वादी लेक्चर થઈ ગયો મારું અને ડાયલોગ ના થયો, પણ મારે એ દિવસે કહેવાનો તાત્पर्य એ જ હતું ઘનશ્યામભાઈ કે તમે પહેલા તમારા લક્ષ્યને બિલકુલ સ્પષ્ટ કરી દો, તમને શું પામવું છે એને બિલકુલ સ્પષ્ટ કરી દો, એન્ડ ડોન્ટ પ્લે ધેન ગેમ્સ વિથ ધેટ। એની સાથે ગેમ્સ ના રમો, આજે પ્રૂવ કરી એની સાથે તમે ગેમ ના રમો, બી ક્લિયર અબાઉટ ઇટ। એની સાથે જે ગીવ એન્ડ ટેક એન્ડ જે એડજસ્ટમેન્ટ તમને તમારી દિનચર્યામાં જરૂરી છે, જે રીતે તમે તમારી પ્રોફેશનલ લાઈફના અનુરૂપ તમે તમારી દિનચર્યાને ગોઠવી લો છો, જે રીતે તમે તમારા બાળકોની નીડ્સ પ્રમાણે તમારી દિનચર્યાને ગોઠવી લો છો, જે પ્રમાણે તમે તમારી વ્યાવહારિક જગતના જે કંઈ જે એની જરૂરિયાતો છે એના પ્રમાણે તમે તમારી જરૂરિયાતોને તમારી દિનચર્યાને ગોઠવી લો છો, એક્ઝેક્ટલી એ પ્રમાણે આપણું જીવન ગોઠવી શકાય। દેર ઇઝ ઇનફ રૂમ। આ વાત હું આજ નથી કહી રહ્યો, જો મારા કોઈ પણ સાંભળનાર વ્યક્તિઓને યાદ હોય તો આ વાત હું છેલ્લા 40 વર્ષથી કહી રહ્યો છું કે દેર ઇઝ ઇનફ રૂમ ફોર એડજસ્ટમેન્ટ, દેર ઇઝ ઇનફ રૂમ। ઇન્ટેન્શન નથી, ત્યાં તકલીફ છે। ઇન્ડિયન સરકાર કદાચ હશે ના પણ દ્વિધાઓ અસ્પષ્ટતાઓ એ જ કેમ હોય। और एक बात आपको घनश्याम बात बताऊं, मैं मेरी दृष्टि से नहीं कह रहा हूँ, पर ईमानदारी से आपको कहूँ कि एक बहुत योग्य और अनुभवी चिकित्सक मिलना ये मनुष्य के सौभाग्य की बात है। हर जगह ये अपॉर्चुनिटी नहीं हो गई। हर डॉक्टर जो MD और MBBS और DM की डिग्री लेके निकले हो ना, वो सभी के सभी सक्सेसफुल नहीं हो। दे आर ऑल नॉट गुड डॉक्टर्स। અમારા વડે આપ આરએમપીથી मैं एक बात कह रहा हूँ, પણ હવે આ તક જતી રહ્યો અથવા એ સહી પર સમય અમારો રહી જાય बिल्कुल એ ઉચિત નથી। बिल्कुल बिल्कुल सही। हर व्यक्ति को अपने जीवन की जो भी वाकई इडियोसिंक्रेसी है या को अंग्रेजी में को यानी हमारी स्वभावगत जो भी हमारी जो यानी घड़ाયેલા છીએ અમે જે રીતે જે છે એ પ્રમાણે અમને કસ્ટમાઇઝ્ડ ગાઈડલાઈન લેવી જોઈએ। બિલકુલ સાચી। અને આપ જુઓ, આપ ઇતિહાસ જુઓ તો આ બધા ગ્રંથો આજે મળીને અમારી પાસે એક મેન્યુઅલની રીતે મળી રહ્યા છે, 16 ગ્રંથો, પણ આ દરેક ઇન્ડિવિજ્યુઅલ માટે એની ઇન્ડિવિજ્યુઅલ નીડ, એની ઇન્ડિવિજ્યુઅલ જે એની પ્રોબ્લેમ્સ હતી, એની જે તકલીફો હતી, એ તકલીફ માટે શ્રી મહાપ્રભુએ કસ્ટમાઇઝ મૂક્યું છે સોલ્યુશન। એ વાર્તાઓ બતાવે છે આ બધા ગ્રંથો જુદા જુદા ભક્તો માટે પ્રગટ થયા। એટલે દરેક વ્યક્તિનું બાકી જો ઘડત है वो जैसा भड़ो भयो है वह हिसाब से बाकी कस्टमाइज गाइडेंस होनी चाहिए। दैट्स क्वाइट। पूरा सनातन धर्म यही पे टिक रहे हो घनश्याम भाई।
मैं अपने पुष्टिमार्ग की बात नहीं कर रहा हूँ, यही तो डिफरेंस है। ये क्यों दूसरे जो धर्म है वो अपने आप को यूनिवर्सलाइज करने को बात सोच सके। सनातन धर्म कभी यूनिवर्सलाइज हो ही नहीं सके, क्योंकि सनातन धर्म हर इंडिविजुअलिटी में रहने वालों एक आध्यात्म है। मेरे स्टेटमेंट को नोट करिए और सोचिए, हर इंडिविजुअलिटी में रहने वालों जो आध्यात्म है वह को नाम सनातन धर्म। हो सके, क्यों नहीं हो सकता, जरूर हो सकता। आप આજ્ઞા કરો તમારે અને બધી તોડાય बिल्कुल हो सकता, जब कहो जब। अब अभी कोई मैं मानस बना के नहीं आया तो मैं घूमू कितनी देर बैठता हूँ। मैं तो ये कह रहा तो जो 10-20 जन 5-7-10 जने हों तो उनको चढ़स पर दे के विदा कर दो, क्योंकि घर पहुँचने में ये ठंड या बारिश के समय में तकलीफ होगी। आपने चर्चा करी, चर्चा लंबी हो गई, बात वो डायलॉग अपना क्रिएट हो गया। डायलॉग क्रिएट करने में कहीं समस्या नहीं है घंटा। तो ये यहाँ में कुछ अनिवार्यता है, जैसे हमको अपने जीवन में अभ्यास करने के लिए भी वीकली भी लीला चिंतन की को अभ्यास हमको करना चाहिए। यदि हमने सप्ताह में एक आध दिन 10-20 मिनट आधा घंटा भी लीला चिंतन के लिए स्लॉट आउट नहीं किया ना, अगर वो स्लॉट नहीं क्रिएट किया तो हम जो विकास हमारा होना चाहिए, और खास करके अंत्य या मति सा गति, अंत में हम वो सारे लीला चिंतन के अध्याय खोल नहीं पाएंगे, क्योंकि एक तो शारीरिक असमर्थता वक्त हमारा गलो घोटेगी, तो बीमारी खुद हमको सहजता से लीला चिंतन में नहीं जाने देगी। और दूसरी, आज की सामाजिक पद्धति परिस्थिति ऐसी है कि चारों तरफ से कोई ना कोई स्वार्थी हमारे बेटा बेटी पोता पोती हमको घेर के खड़े होंगे। वह स्थिति में अपनी लीला चिंतन को स्थिर करना कितना अनिवार्य है, यह बात को विचार करो आप। अगर अंतिम पॉइंट पे जाके लीला चिंतन नहीं भयो तो पूरी जिंदगी राख में हवन हो गई, वो राख में आहुति हो गई। यानी ये स्लॉट अपन को रखने चाहिए। भाई कहीं भी हम एक हरि दिवस में भी हम 5-10 मिनट 15 मिनट 20 मिनट आधा घंटा ऐसा रखेंगे जब लीला चिंतन में अपना मन लगाओ। तो लीला चिंतन जो है ना वो एक